में जेकर आगमन होला तो बार बार ना कहले, एक बार कह देबा लोग जान गई तो से दोसर कलाकार के भी मनोबल खराब होला। ये बात पर ध्यान दो। ना खुशी कम बड़ी ना डिम्पल जी कम बड़ी ना केहू कम बा। एक बार कह दो ओकरा बाद कलाकार के एंट्री करइबो तो श्रोता हमनी में भुलाई रही ना तो हमरो उतना औकात नहीं खे जितना भोजपुरी के हमार बड़े भाई आई बड़े तो लोग उनका के तो देखबे करेला कबो कबो मिलेले हम हरदम मिलेले खुशी कबो मिल जाई है। तो सब कलाकार खातिर जोरदार ताली से बजाइए। हेलो हेलो मनोबल तुरे वाला काम मत करो। चलो सर भैया सबसे पहले हम अपन विकास भैया के पैर छू के प्रणाम कर चाहते हैं। भैया के माध्यम से इतना सारा कलाकार भैया के घरे उपस्थित बनी और अपन बड़ भैया गोलू राजा भैया जो कि हमारे भोजपुरी इंडस्ट्री के मंच के राजा हैं, भैया के पैर छू के प्रणाम बा और हमेशा आशीर्वाद है हम सभी कलाकारन पर रानी जी। और कहीं ना कहीं हमने के देख के बहुत कुछ सीखे के मिलेला। हमारे बीच बहुत ही अच्छे राइटर हमारे पवन बाबा, बहुत ही क्यूट सी एक्ट्रेस हमारे डिम्पल थी, तमाम कलाकार हमारे बड़ भैया के सारे भी आवत नहीं तो सब कोई के दिल से प्रोग्राम पर पैर चुके जितना भी कलाकार राहुल पांडे भैया बानी सब कोई बहुत बहुत धन्यवाद आप सबको। नया नया शादी भइल बा। हां जी मेहरारू सेज पर बैठल बड़ी। हां हां पहला आगमन बा का चाहत रु बताओ। रंगीन रंगीन तनी देखिए पहले तो बोलो बोलो रउआ के हम सादर प्रणाम कइल चाहे। हमरा बुझाता कि 2 साल के अंदर हमार कौनो ऐसा स्टेज ना होई, कौनो ऐसा परफॉर्मेंस ना होई, चाहे महावीर अखड़ा चाहे स्टेज शो चाहे कौनो चीज के, लेकिन राउर गाना हमरा खातिर सबसे लकी गाना बा। हां कि ना रउआ लोग पसंद करेनी कौन गाना बाबू? आज राजा जी के कोरवे में देखी आजे भर राजा जी के कोरवा हमरा लागे कि सबसे बड़ा हमरा लकी सॉन्ग बा। आ गाना भी गड़ गए। बताओ अपना सखी से। बोलो बहुत बहुत धन्यवाद। का चाहत रु बताओ। ए हमर सखी बोला जनत हमर नया नया बियाह भइल बा के करा से आदमी से न होई। हम कहां कहले भैंसा से त तहरो एगो बकरी से करा देता नहीं, तहरो जिंदगी अच्छा से चली। बकरी से ना पाठी से कहला। हम अपना डिम्पल सखी के भी बुलावल चाहो। शायद भोजपुरी जगत में हमारा अनुभव होला, बाकी रौरा दिल में का बाए हवे कि रौरा का जाने कहे हंसत नहीं की बोलत नहीं की ये मती अपना डिम्पल सखी से कहो। हां जी ए सखी ए सखी हंसत के बारे बोला। हमर नया नया शादी भइल बा। अच्छा आ शादी के हमरा पता नहीं थे कि सेज पर का होला। ए सखी बोलो तहार तो शादी हो गइल बा। अच्छा तू ही कुछ कह ना कि सेज पर जाके हमरा कैसे कैसे का अपना राजा जी से करे के बा। हम बता देते नहीं। हां जी कि आज हम महिला मिलनवा ए डिम्पल भौजी ए देखो भाई ए भाई प्रोग्राम कोनो करी समय के चाहिए। हां जी गलती ना ना हमारी वाली कबे से बोका लेखा बैठ अब मन लागत बा नरौरा सब तो हुले ले कोइले बनी गलती ना ना काहे रौरा खड़ा बनी। डिम्पल जी का कहे ठंडा लागत क्या हो बताइए। मैं भौजी नहीं हूँ, मेरी शादी नहीं हुई है, तो आप मुझे वाह वाह। अरे मुझे मुझे पता ही नहीं कि मेरा दूल्हा कौन है। भौजी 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 आज ना तक हम है दूल्हा हम है जिया मिलल सजनी के सजना हमारे अंग गुलाब नियन खिलाल बा बदना
सुनी भगवान जन बिहान होखती कि आज राजा जी के गोरवे में जवन होखती आज राजा जी के जवन होखती आराम से सिगर चाचा आराम से खान साहब सुने सुने भगवान सुने सुने भगवान जन बिहान होके दे आज राजा जी के गोरवे जवन होखती आज राजा जी के गोरवे जवन होखती ये बगल के गांव जहाँ डिम्पल जी से भेंट भई रहे तो ये एगो डिम्पल जी खातिर बड़ा सुंदर बात कहले रहनी कि हमारा से बियाह हो गई अब ओढ़े के दिल बने करके गाती नहीं के बात तनी हिलहू के बा तनी डिम्पल जी के चाहता कि तनी डांस हो जाए हल्का में क्या बात है आई है नहीं आई जिया ठीक लगा हम सम्मानित कर देंगे रौरा के पत्नी को हमारी प्रियावा से का हो ले आई लगवा नया वही छोट बा खेलो लइका ले आइलो वही छोट लइका अरे सूतो बिछा के कुछ बहुत छाए लइका एक लाइन गा दो हमार फेवरेट है यही में हमारा सब भाई खातिर कौन कहे चश्मा लगा के सब लगा सब वाला हीरो से चश्मा लगा के सब लगा साउथ वाला हीरो से ना कम लगा तोहरे के दिल हो देह पे करे जा तू तो लड़की को हट दिया राजा जी के ओठवा में ओठ जो बसती हुक हुक बड़ी हमारा दिलवा के मोती रात भर लम्ह के दरिया में रात भर लम्ह के दरिया में नेहन हो खेती आज राजा जी के प्योरे में जवान हो खेती बड़ा कम समय में मिलल बा भाई आ कमे समय में आशीर्वाद दे दिल सब एगो गाना हमारा है लाइन रानी जी एक दिन हमारा से कहली फोन पर अरे कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में राजा जी मजा नहीं मिले चॉकलेट में मजा नहीं मिले चॉकलेट में राजा जी अक्षय भैया छोटे के भैया बड़े भैया पटना पुलिस लाइन से एक लाइन हम क्या था गए जरूर जरूर भैया एक मिनट रुकिएगा कि अरे नए झूलने के छैया
जोरदार ताली बजा दे। अभी नया में बहुत सुंदर गायकी और सुंदर व्यवहार तनी होनियो गइल करी हो कि अरे नई झुलने के छैया बोलो तू पहरिया बिछाइला झुलने के छैया बोलो तू पहरिया बिछाइला तू पहरिया बिछाइला तू पहरिया झुलने के छैया बोलो तू जय हो जवाब लो भैली हली दिल हमर बंधकी बही दुल्हनिया के नधकी हो भैली हली दिल तखनी तो मार गली को नखी बही दुल्हनिया नहीं झुलने के छैया गोरी हम जिंदगिया बिताइले लो कैसे कहते रही? अच्छा और का नाम है? रानी नाम रानी जी कहते रही अपने राजा जी से। इंटरनेशनल डांसर रानी जी कहते रही अपने राजा जी से, है ना? अच्छा ये राजा जी हैं। अच्छा ठीक बा। रानी जी कहते रही राजा जी से कि 4 महीना गरम के दिनमा हो जाए पसीना 4 महीना गरम के दिनमा हो जाए पसीना ये हमने के विकास भैया के आशीर्वाद और प्यार बा। भैया हमारे मोनू जी के बड़े भाई राजकुमार भैया मुखिया जी लोग से हजारों रुपए के आशीर्वाद विकास भैया के आशीर्वाद मिलो। अरे छूटे ना दे कोई क्या बात है सर चाचा अच्छा जे हाथ में मोबाइल खेल तनी दोनों अपन हाथ उठा भैया सब तो एक लाइन गाओ तनी सब भाई ताली बजा दे हो। हां जी अभी ना जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा जय हो ए सनमी करम तोहरो लागे खानदानी बा ए सनमी आई झुलनी के छैया बोला मोनू भैया के भाई अनुपमा सिंह मुखिया जी के बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा सुना खुशी एह करी ना होई जौन अपना अपन हिट गाना अपने दिन में गौले बाड़ू तनी वो पगली सुना दे के लाइन गाय दो लाइन सब गाय आय अपन स्केल से गालो अपन रीड ले लो एफ शार्प लगा दे मन से आदेश बाटे आपके हम जरूर पूरा करब और दो लाइन